अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां अब्दुल मोमिन जुनू तव्हां ख़बर ॾियूं था त नवाब वली मोहम्मद क़ौमी शहरा ते यूसी अहमद बुगे जे हिते बम्बईअ जे मुख़्तलिफ़ मुतासिर बिरादरियुनि जे माण्हुनि जो ज़रई ज़मीन ते नवाबशाह जे सियासी बाअसर माण्हुनि पारां कब्ज़ो करण ख़िलाफ़ चोटीह ॾींहं ते बि अलामती बुख हड़ताल एहतजाज जारी। यकते जे लाइ जीअं सिंध महाज जो चेयरमैन रियाज़ चांडियो मरकज़ी वफ़द समेत कैंप ते पहुतो, जिते रियाज़ चांडियो मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त सिंध हुकूमत धुर जे बाअसर माण्हुनि पारां बम्बई जे मुख़्तलिफ़ बिरादरीअ जे माण्हुनि जी 800 एकड़ ज़रई ज़मीन ते कब्ज़ो करे उतां जे मक़ामी माण्हुनि खे बेदख़ल करण जी सख़्त लफ़्ज़नि में मुज़म्मत करियूं था। जॾहिं त कैंप ते मुख़्तलिफ़ सियासी समाजी तंज़ीमुनि जे अॻुवाननि, मुतासिर खातेदारनि, ACUP अॻुवान दनी बख़्श कलोई, जिस्कम अॻुवान ग़ुलाम शबी संगरा, मुतासिर खातेदार हाजन भंड, महदी हसन, रोशन अली भंड, हाजन कलोड़ो, ज़मा संगरा, अली हसन भंड ऐं ॿिया 14 ॾींहं बि अलामती बुख हड़ताल ते वेठल हुआ। ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो असांजो वेब चैनल AMJ न्यूज़ काज़ीमन। फेसबुक ऐं YouTube ते ॾिसण लाइ सर्च कयो मोमिन चूणो।